दर्शकों को बिमला दलाल की राम राम, छोटे बच्चां ने प्यार व आशीर्वाद। शॉर्ट में मैंने कल परसों एक गीत गाया था, सुख थोड़े दुख घणे जगत में, भोगे कष्ट सरै राणी। तो दो तीन बहनां ने कह रखी थी कि आंटी बहन इसको पूरा गाइयो, इसलिए आज इसको मैं पूरा गा रही हूँ। हो सक्या तो यो ए गाऊंगी, ना तो दूसरा भी गा दूंगी, दो इकट्ठे गा दूंगी, दो जकड़ी हो जाएंगी। जो बेटी कह रही थी उसकी भी डिमांड पूरी हो जाएगी, दो जकड़ी हो जाएंगी, दो ही गा देती हूँ। सुख थोड़े दुख घणे जगत में, भोगे कष्ट सरै राणी। किस किस के दुख दूर करै, या दुनिया दुखी फिरै राणी। सुख थोड़े दुख घणे जगत में, भोगे कष्ट सरै राणी। किस किस के दुख दूर करैगी, या दुनिया दुखी फिरै राणी। कीड़ी कण बिन, हाथी फण बिन, नागण फण बिन दुखी फिरै। कीड़ी कण बिन, हाथी बण बिन, नागण फण बिन दुखी फिरै। सती सजन बिन, बांझ जणन बिन दुखी फिरै। सती सजन बिन, बांझ जणन बिन दुखी फिरै। जल बिन मछली दुखी फिरै, कदे उछलै कदे पड़ै राणी। किस किस के दुख दूर करैगी, या दुनिया दुखी फिरै राणी। दूर समाणा एकली का जाणा, बोझ ले जाणा दुखी करै। दूर समाणा एकली का जाणा, बोझ ले जाणा दुखी करै। नस पे फोड़ा दुखी करै, कदे भर जा कदे रितै राणी। किस किस के दुख दूर करैगी, या दुनिया दुखी फिरै राणी। नस पे फोड़ा दुखी करै, कदे भर जा कदे रितै राणी। किस किस के दुख दूर करै, या दुनिया दुखी फिरै राणी। घर में मौसी बुरा पड़ोसी, रूसी बेटी दुखी करै। घर में मौसी बुरा पड़ोसी, रूसी बेटी दुखी करै। घर में जमाई दुखी करै, कदे रूसै कदे मनै राणी। किस किस के दुख दूर करैगी, या दुनिया दुखी फिरै राणी। घर में जमाई दुखी करै, कदे रूसै कदे मनै राणी। किस किस के दुख दूर करैगी, या दुनिया दुखी फिरै राणी। छात में जाला, पछीत में आला, घर में साला दुखी करै। छात में जाला, पछीत में आला, घर में साला दुखी करै। बिगड़्या ताला दुखी करै, कदे मुंद जा कदे खुलै राणी। किस किस के दुख दूर करैगी, या दुनिया दुखी फिरै राणी। बिगड़ा ताला दुखी करे, कदे खुल जा कदे मुंदराणी, किस किस के दुख दूर करेगी, या दुनिया दुखी फिरे राणी। घर में टोटा बालम खोटा, जबर भरोटा दुखी करे। घर में टोटा बालम खोटा, जबर भरोटा दुखी करे। अड़ियल घोड़ा दुखी करे, कदे खुल जा कदे बंद राणी, किस किस के दुख दूर करेगी, या दुनिया दुखी फिरे राणी। अड़ियल घोड़ा दुखी करे, कदे खुल जा कदे बंद राणी, किस किस के दुख दूर करे, या दुनिया दुखी फिरे राणी। माँ कुलछणी कुपातर बेटा, फूहड़ नारी दुखी करे। माँ कुलछणी कुपातर बेटा, फूहड़ नारी दुखी करे। चाली बेटी दुखी करे, इज्जत नै तार धरे राणी, किस किस के दुख दूर करेगी, या दुनिया दुखी फिरे राणी। चाली बेटी दुखी करे, इज्जत नै तार धरे राणी, किस किस के दुख दूर करे, या दुनिया दुखी फिरे राणी। सुख थोड़े दुख घणे जगत में, भोगे कष्ट सरे राणी, किस किस के दुख दूर करेगी, या दुनिया दुखी फिरे राणी। एक और बहुत पुराना गीत आपने सुनाऊंगी। ये गीत बहुत पुराना है, बड़ा मार्मिक है। ये है जिस लड़की की माता गुजर जा है, उसने के परेशानी हो है, किसके बिना किसने के के परेशानी हो है, ये इसमें बताया गया है। और माँ के बिना बेटी ने बहुत ज़्यादा परेशानी हो है, उसके साथ के बीतता है, के हो है, यो सारा इसमें बताया गया है। सुन के बताइयो आपने किसा लग गया। जिस लड़की की माता मर जा, उस लड़की का जन्म दुखी। जिस लड़की की माता मर जा, उस लड़की का जन्म दुखी। माता मरगी, पिता बिगड़ गया, मौसी घर में आण बड़ी। माता मरगी, पिता बिगड़ गया, मौसी घर में आण बड़ी। रोवती सुबकती चाल पड़ी, मैं जा कुए पे बैठ गई। रोवती सुबकती चाल पड़ी, मैं जा कुए पे बैठ गई। इतने में एक बाबा आ गया, क्यों रोवे सै सीलवती। इतने में एक बाबा आ गया, क्यों रोवे सै सीलवती। साची साच बता दे ओ बाबा, इस दुनिया में कौन दुखी। साची साच बता दे ओ बाबा, इस दुनिया में कौण दुखी। पहलम तै बेटी रांड लुगाई, दूजे बांझ लुगाई दुखी। पहलम तै बेटी रांड लुगाई, दूजे बांझ लुगाई दुखी। जिस लड़की की माता मर जा, उस लड़की का जन्म दुखी। जिस लड़की की माता मर जा, उस लड़की का जन्म दुखी। साची साच बता देओ बाबा, कित पावे मेरी माँ बैठी। साची साच बता देओ बाबा, कित पावे मेरी माँ बैठी। सीधी सड़क जाइए बेटी, सैयद पे तेरी माँ बैठी। सीधी सड़क जाइए बेटी, सैयद पे तेरी माँ बैठी। नागण बण के बोलण लागी, डरिए मत ना सीलवती। नागण बण के बोलण लागी, डरिए मत ना सीलवती। किसके भरोसे माता घर छोड़्या, और किसके भरोसे मैं छोड़ी। किसके भरोसे माता घर छोड़्या, और किसके भरोसे मैं छोड़ी। पिता भरोसे बेटी घर छोड़्या, और राम भरोसे तू छोड़ी। पिता भरोसे बेटी घर छोड़्या, और राम भरोसे तू छोड़ी। फट गई धरती, समा गई नागण, गैल समा गई बीर सीलवती। फट गई धरती, समा गई नागण, गैल समा गई सीलवती। ये सच्चाई है भाई। बच्चे दोनों हैं, लड़का भी लड़की भी। लड़का फिर भी कुछ हिम्मत हो उसमें, ज्यादा दे है भगवान, थोड़ी सी मेल फीमेल में इतना वो कर रख्या है, वो कुछ संभल जा है भाई, शादी होए पाछे भूल जा है। लेकिन लड़की की तो शादी के टाइम, हर टाइम माँ की बहुत याद आया कर। थोड़ी सी वो सेंसिटिव ज्यादा हो है, उसकी मोह ममता माँ में ज्यादा हो, कुछ भी लगा लो। अगले घर उसने बेचारी ने जाना हो, वो तो वहीं रहेगा, फिर भी काका ताऊ रख लेंगे, ब्याह देंगे, थ्या देंगे, बस जाएगा, बसा लेंगे। आगे कौन की शामिल है, और माँ बिना किसे लाड हो, न्यू कहा करे, लाड चा भाई भाऊज, माँ बाप के हो हैं, और पीहर भाई भाऊजा का, फिर तो पीहर रह जाए। लाड चाव माँ के बगैर बेटी के बिल्कुल नहीं होते, इसमें कोई भी दो राय नहीं है। लेकिन बेटे, जिसकी माँ चली जा, उसको सब्र करना चाहिए कि भाई ये तो कड़वा सच है, दुनिया परिवर्तनशील है, कोई आगे कोई पाछे, दो दिन आगे पाछे, सब ने जाना है। सब्र कर लेना चाहिए, उसमें भलाई है, क्योंकि हम हमेशा चिंता करते रहेंगे ना, तो हमारे शरीर में पता ना के बीमारी जाग जाएगी, हम अपने बच्चा का अच्छे से परवरिश नहीं कर पावांगे, हम अच्छे से पढ़ लिख नहीं पावांगे अगर छोटी उम्र में चली गई है तो। तो बेटे, जो भी न्यू कहा करें, किसा ए प्यारा मर जा, उससे बिना सर जा। इसकी माया है परमात्मा की, यो जिस तरह से रखा उस तरह रहना पड़ा है। चाहे बेटे किसा ए भी प्यारा चले जा, उसके नाम का सब्र कर लो ना, क्योंकि जिंदगी तो काटनी है, तो आराम से जिंदगी काट लोगे, हारी बीमारी नहीं होगी कुछ। म्हारे जो फर्ज हैं वह हम पूरे करांगे। तो सब्र कर लेना चाहिए, परमात्मा का की कहूँ आशीर्वाद है यो एक, जो एक करे ना ठीक है, जो भी भगवान न्यू कह करया करना वो ठीक करया करे, न्यू समझ के और भाई एक्सेप्ट कर लेना चाहिए और शांति से रहना चाहिए। भगवान भाई तू न्यू कह उनकी आत्मा ने शांति दिए, इतना ही कहो और अपना काम करो। राम राम जी सभी दर्शकों को।